अबे बता रहे हम कि एक बेर मोरी सेजरिया पे आई जो, एक बेर मोरी सेजरिया पे आई, एक बेर मोरी सेजरिया पे आई जो, और किल्ली में डंडा तुम हम पे घलाई, किल्ली में डंडा तुम हम पे घलाई हो। लेकिन हाँ? तुम नहीं आ सकत। काहे? अरे मर गए मारवे वारे री। ए? अरे मर गए मारवे वारे री, बन गए मोरे चेला। हाय हाय रे, बन गए मोरे चेला। क्या हो? क्या बात है? क्या बात है? और ए भाई राकेश पाल, विजय ढाबा, जितेंद्र पाल, विजय राम पाल, विजय ढाबा, विक्की भाई, विजय ढाबा, भरत पाल, विजय ढाबा, श्री कृष्ण पाल, जितेंद्र पाल, विजय ढाबा, संजीव पाल, विजय ढाबा, 301 रुपए का आशीर्वाद है, आशीर्वाद की कामना है। जोरदार ताली हमारी समस्त युवा टीम के लाने, जोरदार ताली एक बार। लेकिन नेहा, जे कह रहे हैं कि मारवे वारे मर गए। हाओ। अरे जितना बेदो मोरे चक्कर में, जितना बेदो मोरे चक्कर में। मोड़ा कह रहा हूँ, हमें मौका दे दो एक बार भाई साहब। बेटा, अधमान में डरे दिखाओ। जय हो। दद्दा, हमें लग रहा है यहाँ तो कलाकार ही कलाकार उमड़ बैठे अब तो। अरे, 100 रुपए का आशीर्वाद भाई प्रदीप पाल चितवा, जिला उपाध्यक्ष दतिया, हमारे भाई विजय ढाबा, उनकी तरफ से प्रदीप पाल पिछाई से दे रहा भाई साहब 101 रुपया। आशीर्वाद है, आशीर्वाद की कामना। लेकिन नेहा जी। बोले। अरे जितना बेदो मोरे चक्कर में। ए! सो आफत सी हम कर दें। हट। अरे आफत सी हम कर दें और आगे पीछे से भर दें हैं। हाँ। जय हो। क्या बात है? जय हो, जय हो। जय हो। भज्जा, जो तुम्हें मोड़ी तो नहीं दिखा रहा, जो तो मोड़ा है, का कोई थे गिर गिर परे हो रहे। नहीं, नहीं, वो भाई साहब ठिकान ठोराई पे गिरने हैं अपन को। तुम्हें पता है रिकॉर्डिंग चल रही, जगत स्टूडियो। आराम से भाई साहब, कोई दिक्कत नहीं, आराम से भाई साहब, रिकॉर्डिंग चल रही है। नेहा स्टूडियो दतिया, न्यू मेगा स्टूडियो टीकमगढ़, रिकॉर्डिंग चल रही है। आप यूट्यूब चैनल के माध्यम से इस अरे कार्यक्रम मोरी मस्त जवानी छैला। ए, पटक दो हमें नरेश करिया के ऊपर है। ए। क्या बात है भाई, सुनील पाल और राजकुमार पाल, विजय ढाबा, उनकी तरफ से 101 रुपया हमारे सम्मानित विजय भैया के भतीजे, जोरदार ताली उनके लाने एक बार। भाई, ये 101 रुपए का आशीर्वाद है, आशीर्वाद की कामना है भूरा भाई। हमें लगा ठंडे परन लगे तुम। हाँ, ठंडे नहीं पर सकते भाई साहब। अरे मोरी मस्त जवानी। क्या बात है? तुम तो धरे हो रूड़े से। ए, पटक दो भूरा मत जाते हैं। 500 ही। 250। जय हो। हमें तो बड़ी आशा हो गई थी यार कि अबकी बार भूरा को लंबो। होगा। हाँ, बिल्कुल चिंता नहीं करनी तुम्हें यार। का होने? ब्याह करवा दो, का? ब्याह करवाने? और का, दियो ठेजा से करवा दो। ए, 51 रुपया हमारे सम्मानी भाई भूरा पाल कलौरा, उनकी तरफ से आशीर्वाद है, आशीर्वाद की कामना है। अरे मोरी मस्त जवानी छैला। हाँ? तुम तो धरे हो रूड़े से, हाँ? ए रूड़े से, सो मैं नहीं तुम अधबूढ़े से। ए। सुनो। बोले। कह रही मैं नहीं तुम अध बूढ़े से। हाँ, हो ही गए। हल्ला करके ताली बजाने अगर हमें मजा लाने में तो। तुम सही सही बताओ, तुम खिजाब करा के आए के नहीं? ए दद्दा, भाई साहब, भगवान ने जैसो भेजो तैसे हैं, ओरिजिनल है अपन। और कहाँ? हाँ, ते तो बहुत टॉप लग रहा, दांत ही दांत तो चिलक रहे। बस केवल कह रहा घर के छीन ले हमारे तो, लेकिन हमारी सुनो। बोले। तुम का कह रही हम बूढ़े हो, तुम नहीं हो। हाँ। कि जितना बिदो मोरे चक्कर में। सो का हो जाए? तुम्हें अबे पतो नहीं है हमारे बारे में। अरे तुम मोरे चक्कर में गोरी, जितना हमसे बिद जे हो, बिद जे हो, सो 3 दिना ना रिंग पे हो। हाँ, जितना तुम मोरे चक्कर में गोरी हमसे बिद जे हो, 3 दिना ना रिंग पे हो। लेकिन हाँ? ये देख तो तुम्हारी का तुम्हारे दद्दा की तो लगता आगे तो नहीं है। दद्दा। काहे नहीं है? हाँ। अरे मोरी सत्ता चल रही। सो छैला अबे सरकार में। ए, मोरी सत्ता चल रही, सो छैला अबे सरकार में। ए हथकड़ियाँ डरवा दो, हाँ, हथकड़ियाँ डरवा दो, तुम पकड़े जाओ बेकार। ए, मोरी सत्ता चल रही, सो छैला अबे सरकार में। हाँ। क्या बात है? ए, जय हो, जय हो। जय हो। क्या बात है? जय हो, जय हो। लेकिन तुम हमें नहीं जानत। जे कह रही हमारी सत्ता सरकार में चले, हथकड़ियाँ डरवा दो। हाओ। तुम हमें जानत नहीं अबे। जानत तो है, मुलाम हो। अरे नाम से मुलाम है, लेकिन काम सुनो हमार। अच्छा। कि मैं हूँ नंबरदार, मोरे लंबे कारोबार हैं। ए? और तोरी जैसी बेला घरे लगी दो चार हैं। हट। मैं हूँ नंबरदार, मोरे लंबे कारोबार हैं, तोरी जैसी बेला घरे लगी दो चार हैं। अरे तुमको मैं बेगम बना ले हूँ। ताली बजाने हल्ला करके, जे और अपनी को बने। तुम तो भाई साहब और कछु नहीं टेर गयो। हमें लगा तुम अपनी कंडीशन भाई साहब। करिया को झीका है। और का दद्दा? लेकिन हमारी सुनो। बोले। अरे तुमको मैं बेगम बना ले हूँ, संगे नचवा ले हूँ। अरे रे रे रे, संगे नचवा ले। क्या बात है भाई दद्दा, मौसिया, हमें जितेंद्र भज्जा के मौसिया, विजय भाई साहब के साढ़ू भज्जा कह रहे हैं, हमें जितेंद्र भज्जा के मौसिया कह रहे हैं कि हमें पसंद आ गई। ए दद्दा, जितेंद्र की बहू तुम्हें पसंद आ गई मौसिया यार। हे भगवान, जमाना देखो तुम तो यार। लेकिन मौसिया, का नाम तुम्हारा? लेकिन प्रेम सिंह मौसिया जितेंद्र के, लेकिन मौसिया, अरे दर दर क्यों भटकता है लुगाई के वास्ते, और अपनी को छोड़ बैठा इस पराई के वास्ते। मौसी को नहीं छोड़ने ना भाई साहब। और का? लेकिन क्या बात है? हाँ। अरे मूछें रखा लई सिपाही जैसी। हाँ। ए मूछें रखा लई सिपाही जैसी। प्रेम सिंह भाई साहब, का कह रही, मूछें कैसे रखा रहे हैं? सिपाहियन जैसे। अच्छा। अरे मूछें रखा लई सिपाही जैसी, ई मौसिया की सूरत लुगाई जैसी, नैना मत लागे कहियो हो चोली मत लागे, कहियो हो नैना मत लागे, कहियो हो। क्या बात है? चिंता नहीं करने, लेकिन प्रेम से माई साहब, हम तुम्हारी तरफ हैं, अपने साढ़ू बज्जा की हेठी नहीं होने। लाइन अच्छी लगे तो ताली बजाने हल्ला करके। जे कहा कह रही तुमसे कि तुम्हारी सूरत लुगाई जैसी है। हाँ। लेकिन इनसे जो पूछो पहले की बात है, जब अपन से मिलती है। बेटा, सेटिंग को ध्यान रखो, जब को ध्यान रखो, जब जे अपन से पहले में। जब को कबहूँ को नहीं। अरे बारे में पुट आँखें इनको, अपन दो जने ने कहा करो। ए। ताली बजाने में नहीं। के बारे में पुट आँखें हम, बारे में पुट आँखें हमने, सो कागज के जाली रुपइयन में, रुपइयन में, सो पारो हथौड़ी छोलइयन में। हाँ, बारे में पुट आँखें तुमको कागज के जाली रुपइयन में, रुपइयन में, पारो हथौड़ी छोलइयन में। हाँ। क्या बात है? क्या हो? क्या बात है? क्या हो? हाँ? कह रहे पारो हतो जने काय में? छोलइयन में। लेकिन हाँ। अरे हमको किसी का डर नहीं और जोर जवानी पर नहीं। अरे नोने नोने बोल काय कर रहा। क्या बात है भाई, भूरा भाई, भूरा ने उड़ा दे जाए तो धूरा। और का, जय हो, क्या बात है भाई। अरे हमको किसी का डर नहीं और जोर जवानी पर नहीं। अरे नोने नोने बोल। क्या बात है बाबू, बाबू के लाने जोरदार ताली बजा दो यार। देखो क्या आइटम है। बाबू भोपाल वाले भाई साहब कुर्ता भाई साहब ऐसो सिलवाओ, तुम आको देखो तो पूरा आइटम देख लो भाई साहब आर पार। बाबू ने को देखो, मैं तो कर लूं, ने यूट्यूब पे दिखा जाओ कल। बाबू तेरी शकल दिखा दो, तुम हाँ, दिल्ली से कोऊ आओ हतो। और का भोपाल से बाबू जोरदार ताली बजा दो भाई साहब, रिकॉर्ड कर लो बाबू को। क्या बात है, भोपाल से आओ बाबू। और बाबू तुम तो बहुत ही सुंदर लगे। नेहा, एक काम करो नेहा, नेहा, एक काम करो, अगर मोरी सलाह लो कि अपनो काम बना लो। बाबू खड़े होते हैं यार, कि अगर मोरी सलाह लो कि अपनो काम बना लो, जो बाबू है रड़ुआ तुम इगे पटा लो। क्या हो? क्या बात? इन्हीं लाइनों पर भाई जितेंद्र पाल विजय ढाबा, प्रेम मौसा जी और विक्की राजा विजय ढाबा, 101 रुपया। लेकिन काय के लाने बाबू को कैसे पटाने? कैसे? बाबू खड़े तो हो जाओ यार तुम। देखो तुम तरे से ऊपर तक देखो बाबू में अगर कोनो कमी हो तो। नहीं, कोनो कमी नहीं है। बेटा जो कुर्ता कहाँ बिगाड़ ले आए, कुर्ता कहाँ से बिगड़ गओ? आम से? अच्छा, काम से। लेकिन नेहा, इतनो गजब काम रहेगा, तुम ब्याह कर लें बाबू से। अच्छा। भोपाल की दुल्हनिया बन जाओगी। अरे देखबे में साजो, अरे देखबे में साजो बाबू छट्टा को जवान। ताली बजाने हल्ला करके, ताली बजाने हल्ला करके बाबू को देखो जलवा तुम तो। अगर ब्याह नहीं बाबू, बहुत ही सुंदर है। और कहाँ बाबू? अरे देखबे में साजो बाबू छट्टा को जवान, और साल भर के नेहा, और साल भर में नेहा तुम खा लो अजवान। ए, अजवान का हो? 9 महीना में मम्मी बन जाओगी और बाबू पापा बन जाए। बेटा नइयां काबू। बाबू तो हिम्मत हार गओ। बाबू, नइयां काबू। है को, कै रहो, है को। हाँ। ना, चरुआ तो काम, चरुआ ना तो खर्चा कर सकत के नहीं? भाई साहब, विजय भाई साहब, पूरो खर्चा हम करें, पूरो शोर को पैसा पूरो दे दें। किनाने के लाने लड़ुआ बंधवावे को तक हम करें, पलना झुलावे तक। बिल्कुल ऐसा ही हुत है हकीकत में। भाई साहब, सैंपल भी ऐसे निकलेगो, फीस होते ऐसे भाई साहब, नस्ल ही बदल जाएगी पूरी हम के। ना रे।